जल्दी से पानी मंगा। बड़ा ठंडा हवा बहता हो। हाय ली भैया, पानी पी ली। तनी उनको के पूछ लिया लोग। अच्छा। ठीक बा? हाँ ठीक बा भैया। केकरा के खोज तारू बिटिया? संजय के ओकरा घर में ताला लगल बा, अभी तक अइली ना का? ओकरा नौकरी नु मिल गई, वो पटना में रहता, अभी ना आई। बाकी तू काहे पूछो तारू? कुछ ना काका। तू तो राम बहादुर सिंह के बेटी हो, तो फिर तू यहाँ का करता? तोहार तो आज बियाह बा, बारात आवे वाला बा। अरे गायत्री, का हो, कब अइला हा? अब वही तो आ रहल बानी। मधु कैसन बिया? ओकरा बारे में पता ना चलल तारा? ना, का भइल ओकरा? ओकर बियाह हो गई। का? ये कैसे हो सकेला? हमरा विश्वास नहीं किया। तू हमरा से प्यार करेले तो दूसरे से बियाह कैसे करी? अब जौन होके के रहे तबन हो गई, भूल जाओ ओकरा के। मजाक मत कर। मजाक ना, सच कहता नहीं। अगर तू सच कहता रू तो ई कैसे भूल जाई कि वो हमरा के धोखा देलस, हमरा से भेंटो ना कैलस, हमार इंतजारो ना कैलस और दूसरा से ब्याह कर लेलस। वो अपन बारात से पहले तहरा से मिले, तहरा घरे गई रहे, बाकी तू ही यहाँ लेट आइला। हमार मजबूरी रहे, हमरा छुट्टी ना मिलत रहे। यह तरह वो घर के सामने और समाज के सामने मजबूर रहे। हम अपना मजबूरी के लात मार के नौकरी छोड़ के चले नहीं, वो काहे ना घर समाज के लात मार के चल आइल। तू लइका बाड़ा और वो लइकी, दोनों में बहुत बड़ा फर्क बा। जितना प्यार तू ओकरा से करेला, उससे भी ज्यादा प्यार वो तहरा से करेले। ये सब झूठ बा। अगर वो हमरा से प्यार करी तो हमरा के छोड़ के ओकरा संगे ना जाइत, ओकरा के छोड़ के हमरा संगे आइत। हम अब ओकरा से मिलके पूछे चाहता नहीं कि हमरा संगे ऐसन काहे कैलस। संजय, संजय तू अभी वहाँ मत जा, ओकर अभी विदाई होत होई। विदाई? अरे भाई, गर्मी से मिजाज थक गई बा, तो चला कहीं छांव देख के डोली रखा। एजा छाँव बा, एजा डोली रख के तनी सुस्ता लेहल जाई। संभाल के रखो। चला बैठ जा लोनी। ये लोटा ले, दौड़ करके ऊ इनारे से पानी भर के ले आ। अच्छा ठीक, जल्दी जा, जल्दी जा। अरे जल्दी से पानी मंगा। बड़ा ठंडा हवा बहता हो।
हाय ली भैया, पानी पी ली। तने उनको के पूछ लिया लोग, ठीक बा? हाँ ठीक बा भैया। दुल्हन हाय पानी पी ली। ला भैया तुम पी ला। है ले तू पी ले। मिजाज तनी ठंडाइल साला, बहुत जोर से प्यास लागल रहा। बड़ा अच्छा लगता हो। अब तनी निमन लगा था भैया। अरे अब तो निमने लगी। तनी हमू आराम कर ली ना। चला ठीक है। सभी सूत रहल बा, तबले हम संजय से मिलके आ जाए, जरूर आ जाए। हमरा चले के जाए। हाँ चले के जाए। हाँ। संजय मधु, मधु रुको, रुको संजय। अब हमार ब्याह दूसरा से हो चुकल बा। बिया भैला से का भइल मधु? प्यार तो तू हमरा से करेलू। पहले करत रहनी, अब ना। ये सब बकवास बंद कर और भूल जा तार बिया दूसरा से भइल बा। चल भाग, चल कहीं वहाँ जाके अपना नया जिंदगी की शुरुआत कर जाए। संजय, संजय, हमार ब्याह के संगी हमार जिंदगी बदल चुकल बा। अब हमरा खातिर सब कुछ हमार पति बाड़े। और हम तो हमरा खातिर पराया, और हम तारा खातिर अजनबी। यह बतावे खातिर तू हमरा लगे आइलू है? ना संजय, हम ये समझा भी नहीं हो कि तू हमरा के भूल जा, अपना अतीत के भूल जा और एक नया जिंदगी की शुरुआत करा। का तू हमरा के भूल गईलू, अपना प्यार के भूल गईलू? हाँ, हम अपना अतीत के भूल चुकल बानी। आज हमार पति और उनकर प्यारी हमरा खातिर सब कुछ बा। अगर तार पति ही तारा खातिर सब कुछ बाड़े और हम पराया अजनबी, तो हमार चिंता इतना काहे बा तोरा? बोला काहे तू दौड़ चलेलू हमरे लगे? ये साबित नहीं खे करत तू आज भी हमरा से उतने प्यार करेलू जितना काल करत रहलू। ये सब झूठ बा। अच्छा तो सच का बा? हाँ, दिलरुबा मेरी बेवफा हो गई। ये हमार मजबूरी है। तहार मजबूरी ना, तहार बहाना है। अरे ये कौन मजबूरी रहे जौन हमार जिंदगी बर्बाद कर देलस और तू चुपचाप देखत रह गईलू। अरे भाई सोच गए लोगन का कहाँ जाए डोली? अरे उठा उठा लो, कहाँ जाए डोली? अरे उठा संजय, चल चल चल। अरे बाबा बदलापुर डोली जाए। अरे चल चल चल, काश उठा तारे। चल चल।
अरे हमारो नींद लग गई है। चलो लोग जल्दी न रात हो जी। चलो लोग चलो जल्दी उठाओ। इतना दूर जाए के बाद क्या सब लोग सोच गए, जाते जाते नहार हो जाई। बस हमरा जौन कहे के रहे कह देनी। अब हम जा रहल बानी। मधु मधु हमरा के छोड़ के मत जा मधु, हम तोहरा बिना जिंदा नहीं रह सकत। संजय संजय हमनी के रिश्ता खत्म हो चुकल बा, हमनी के रास्ता अलग अलग बा। अब तू हमारे पीछे मत कर, हम जा रहल बानी। ठीक बा मधु, तुहार पीछा हम ना हमार प्यार करी। बेटी का खो जाता रो? बाबा यहाँ एगो डोली रहला गई। गई? हाँ कब? बहुत देर भाई। बहुत देर भाई? कितना दूर गई हुई बाबा? 8-10 कोस चल गई हुई। और 10 कोस। Click on the bell icon to get regular updates from Venus.